नमस्कार। आज आमे गोटे बहुत गुरुत्वपूर्ण विषय कथा हेबा। नमस्कार। हाँ, भारत रे ईएसजी माने परिवेशगत सामाजिक आउ शासन मानदंड एहार प्रभाव बढ़ी चलीछि। आज्ञा आमो पाखरे ए भारतर ईएसजी विप्लव उपरे गोटे भला आलेख्य अछि। अच्छा। आउ आज आमे चेष्टा करिबा बुझिबाकू जे भारतीय व्यवसाय आउ समाज ए परिवर्तन को केमिति देखुछि, केमिति ग्रहण करूछि। माने केवल नियम कानून कथा नुए, एहा भितरे सुजोग कोन, आह्वान कोन, से सब को टिके भलो भाबे देखिबा। ठीक अछि। तेबे आरंभ रे श्रोता मानक पई टिके सरल भाबे कहि देबा कि ईएसजी रो अर्थ कोन। निश्चय देखंतु ईएसजी रो तीनिटा अक्षर। ई हेला परिवेश, माने गोटे कंपनी आम परिवेश सह केमिति व्यवहार करूछि, जेमिति कार्बन निर्गमन कमेबा। हाँ, कार्बन निर्गमन, पानीर व्यवहार, वर्ज्यवस्तु परिचालना ए सबु। अच्छा। आउ एस हेला सामाजिक। एथिरे आसुची कंपनी निज कर्मचारींक सह केमिति व्यवहार करूछि, तांको अधिकार, कार्यक्षेत्र रे विविधता अछि कि नाही। आउ समाज पई कंपनी कोन करूछि सेटा भी एथिरे आसीबो। बुझिले। आउ शेषरे जी हेला शासन बा गवर्नेंस। एइटा कंपनीर नेतृत्व केमति चालीछि, केते स्वच्छता अछि, नैतिकता केते, माने रिपोर्टिंग ठीक ठाक हेउछि कि नहीं। एकदम कंपनी केते विश्वसनीय भावे चालीछि। बहुत बढ़िया। तो एबे भारत रे ए ईएसजी कथा एते जोर रे शुभुछि कहेंगी। शुना जाउछि 2025 बळकू भारतीय बिजनेस पई एक बड़ मोड़ आसुछि। हाँ, कथाटा सेया। देखंतु एहार कारण अनेक। गोटे पटे निवेशक माने आउ एबर युवपीढ़ी माने जेनजी आउ मिलेनियल्स। हाँ, से माने बहुत सचेतन। हाँ, तो से माने केवल कंपनी केते लाभ करूछि ता देखु नांती, कंपनीर समाज उपरे, परिवेश उपरे की प्रभाव पड़ुछि सेटा भी देखुचंती। आउ गोटे बड़ कारण हेला जलवायु परिवर्तन। एहार प्रभाव तो समस्त देखुचंती। तेणु स्थायित्व बा सस्टेनेबिलिटी एबे आउ चॉइस नुहे, गोटे प्रकार बाध्यतामूलक हो गलानी। विश्व स्तर रे भी प्रतियोगिता बढ़ुछि ना। निश्चय। आउ गोटे मजा कथा जानिचंती, आकलन करा जाउछि जे भारतर ईएसजी केंद्रिक जो फंड अछि ताहा आसंता वर्ष बोधे $50 बिलियन पाखापाखि पहुंचिबारे। वाह, $50 बिलियन। एटा तो बहुत बड़ अंक। हाँ, यह मुख्यतः अक्षय शक्ति, सबुज टेक्नोलोजी ए सब क्षेत्र को जीवार संभावना। अच्छा, तेबे ए चाहिदा देखी हमर नियामक संस्था जेमिति सेबी सेमाने कोन करूचंती, से बीआरएसआर कथा भी सुनिबा को मिलुछि। हाँ, सेबी ए दिगरे बड़ पदक्षेप नैछि। भारतर जो बड़ बड़ लिस्टेड कंपनी अछंती तांको पई व्यवसाय दायित्व एवं स्थायित्व रिपोर्ट बा बीएसआर को बाध्यतामूलक करिछि। ओहो, माने रिपोर्टिंग करिबा को पड़िबो। आज्ञा एहार माने हेला कंपनी मानंकु एबे निजर ईएसजी प्रदर्शन विषय रे पूरा विस्तृत भावे आ गोटे निर्दिष्ट फॉर्मेट रे तथ्य देबा को पड़िबो। एर फायदा कोन हेबो। एहा द्वारा स्वच्छता बढ़िबो। कंपनी माने कोन करूछंती से कथा समस्ते जानि परिबे। आउ एहा परोक्षरे भलो काम को प्रोत्साहन देबो, जेमिति भलो कार्य परिवेश उपरे कम प्रभाव पकाउथिबा पद्धति ए सबु। हाँ, अक्षय आसिले तुलना करी हबो। किंतु कंपनी मानंक पई एटा केते लाभदायक, खाली खर्च ना आउ किछि। आम आलेख्य रे थिला जे ईएसजी रे भलो करूथबा कंपनी 15% जाए भलो प्रदर्शन करंती बोली, एमिति काहेकि। हाँ, एटा गोटे भलो पॉइंट। देखंतु एहारो किछि कारण अछि। प्रथम कथा, जो कंपनी ईएसजी उपरे ध्यान दिए से परिवेशगत बा सामाजिक रिस्क को भलो भावे मैनेज करि पारे। अच्छा, रिस्क मैनेजमेंट भलो हुए। हाँ, द्वितीय रे तारो ब्रांड वैल्यू बढ़े, ग्राहकों को विश्वास बढ़े, भलो कर्मचारी भी आकर्षित होंती। तृतीय रे एहा अनेक समय रे खर्च कमाए, जेमती शक्ति कम व्यवहार कले, पानी कम व्यवहार कले तो खर्च कमिबो, आउ नुआ बिजनेस सुजोग भी तैयारी हुए। हाँ, आउ सरकार भी तो साहाय्य करूछंती ना, बजेट रे सब उपाय व्यवस्था थिला बोधे। एकदम, केंद्र सरकार भी बजेट रे अक्षय शक्ति, जल संरक्षण एमिति के सबुज बॉन्ड पाई भी पांठी व्यवस्था करी एहाकू प्रोत्साहन देउछंती। किंतु ए सबु भितरे किछि चैलेंजेस भी थिबो ना, माने सबु सहज तो नुहे बोधे। आलेख्य रे किछि कुहा जायथिला। निश्चित भावे आह्वान अछि। गोटे बड़ कथा हैला डाटा, सठिक डाटा पाइबा, ताकू तुलना करिबा,
ବିଶେଷ କରି ଛୋଟ କମ୍ପାନୀଙ୍କ ପାଇଁ ଏଟା କଷ୍ଟକର। ହଁ, ଡାଟା ଏକତ୍ର କରିବା ତ ସହଜ ନୁହେଁ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ହେଲା, ବିଶ୍ୱ ସ୍ତରରେ ଯୋଉ ନିୟମ ବଦଳୁଛି ତା ସହ ତାଳ ଦେଇ ଚାଲିବା, ଆଉ ଆରମ୍ଭରେ କିଛି ଖର୍ଚ୍ଚ ବି ହେବ, ଏସବୁ ତ ଅଛି। ତେବେ ଏଇ ଆହ୍ୱାନ ଭିତରେ ସୁଯୋଗ କେଉଁଠି ଦେଖାଯାଉଛି, ବିଶେଷ କରି ଯେଉଁମାନେ ରପ୍ତାନି କରୁଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା, ଏଇଠି କଥାଟା ଆହୁରି ମଜାଦାର। ଭାରତୀୟ ରପ୍ତାନିକାରୀଙ୍କ ପାଇଁ ଯେମିତି ଇସ୍ପାତ ହେଉ, ବୟନଶିଳ୍ପ ହେଉ କି ଆଇଟି ସେବା, ତାଙ୍କ ପାଇଁ ଇଏସ୍ଜି ମାନଦଣ୍ଡ ପାଳନ କରିବା ଗୋଟେ ପ୍ରକାରର ଗ୍ଲୋବାଲ ମାର୍କେଟ ପାସପୋର୍ଟ ଭଳି କାମ କରିବ। ଓହୋ, ପାସପୋର୍ଟ ଭଳି କେମିତି? କାରଣ ଦେଖନ୍ତୁ, ୟୁରୋପୀୟ ସଂଘ ଇୟୁ ଭଳି ବଜାର ଏବେ କାର୍ବନ ଟିକସ ଭଳି ନିୟମ ଆଣୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଯେଉଁ ଭାରତୀୟ କମ୍ପାନୀର ଇଏସ୍ଜି ରେକର୍ଡ ଭଲ ଥିବ, ସେମାନେ ସେଠି ଅଧିକ ସହଜରେ ବ୍ୟବସାୟ କରିପାରିବେ, ଅଧିକ ପ୍ରତିଯୋଗୀ ହେବେ। ଏଇଟା ତ ବହୁତ ବଡ଼ ସୁଯୋଗ। ଆଚ୍ଛା, କିଛି ବାସ୍ତବ ଉଦାହରଣ ଦେଖିଲେ କଥାଟା ଆହୁରି ସ୍ପଷ୍ଟ ହେବ। ଆମର ଆଲେଖ୍ୟରେ ଥିଲା ବୋଧେ? ହଁ, ନିଶ୍ଚୟ। ଯେମିତି ବଡ଼ କମ୍ପାନୀ ଭିତରେ ଟେକ୍ ମହିନ୍ଦ୍ରା, ସେମାନେ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି 2030 ସୁଦ୍ଧା କାର୍ବନ ନ୍ୟୁଟ୍ରାଲ ହେବେ। ଆଉ ଏବେଠୁ ତାଙ୍କର 30%ରୁ ଅଧିକ ଶକ୍ତି ଅକ୍ଷୟ ଉତ୍ସରୁ ଆସୁଛି। ବା, ସେଇଟା ବହୁତ ଭଲ କଥା। ଆଉ ଖାଲି ବଡ଼ କମ୍ପାନୀ ନୁହେଁ, ତାମିଲନାଡୁର ଗୋଟେ ଛୋଟ ଏସ୍ଏମ୍ଇ କଥା ବି ଥିଲା। ସେମାନେ ସର୍କୁଲାର ପ୍ୟାକେଜିଂ ଆପଣେଇଛନ୍ତି। ସର୍କୁଲାର ପ୍ୟାକେଜିଂ ମାନେ? ମାନେ ଯୋଉ ପ୍ୟାକେଜିଂକୁ ପୁଣି ବ୍ୟବହାର କରିହେବ କିମ୍ବା ରିସାଇକଲ କରିହେବ, ଏମିତି କରି ସେମାନେ ନୂଆ ଗ୍ରାହକ ପାଇଛନ୍ତି, ଆଉ ତାଙ୍କ କର୍ମଚାରୀମାନେ ବି ଅଧିକ ଖୁସି ଅଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା। ତେଣୁ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ଖାଲି ଭଲ କାମ କରିବା କଥା ନୁହେଁ, ଏଇଟା ସ୍ମାର୍ଟ ବିଜନେସ୍ ବି। ହଁ, ଏଥିରୁ ସ୍ପଷ୍ଟ ହେଉଛି। ତେବେ ଏ ପୁରା ଆଲୋଚନାରୁ ଆମେ ମୁଖ୍ୟ ବାର୍ତ୍ତା କ'ଣ ନେଇପାରିବା? ଦେଖନ୍ତୁ, ମୁଖ୍ୟ କଥା ହେଲା, ଭାରତର ଯୋଉ ନୂଆ ଅର୍ଥନୀତି କଢ଼ାଉଛି, ସେଥିରେ ଇଏସ୍ଜି ଆଉ ଗୋଟେ କଳ କଥା ହେଇ ରହିବନି। ଏଇଟା ମୂଳ ସ୍ରୋତକୁ ଆସିଗଲାଣି। ମାନେ ଏକ ମୌଳିକ ଆବଶ୍ୟକତା। ଏକଦମ। ଏଇଟା ଖାଲି କିଛି ନିୟମ ମାନିବା କଥା ନୁହେଁ, ଏଇଟା ଗୋଟେ ଅଧିକ ସ୍ଥିର, ସମସ୍ତଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ଚାଲୁଥିବା ଆଉ ସମୃଦ୍ଧ ଦେଶ ଗଠନ କରିବାର ଗୋଟେ ବାଟ। ଯେଉଁ କମ୍ପାନୀମାନେ ଏବେ ଏହି ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି ଛୋଟ ପରାମର୍ଶ। ଆମ ଆଲେଖ୍ୟ କହୁଛି ଯେ ବଡ଼ ଜିନିଷ ଭାବି ବରିଯିବା ଦରକାର ନାହିଁ, ଛୋଟରୁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ ମାପନ୍ତୁ ଆପଣ କୋଉଠି ଅଛନ୍ତି। ହଁ, ବେସ୍‌ଲାଇନ୍ ଜାଣିବା ଜରୁରୀ। ଠିକ୍। ତାପରେ ରିପୋର୍ଟ କରନ୍ତୁ ଆଉ ଧୀରେ ଧୀରେ ଉନ୍ନତି ଆଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏଇଟା ହୁଏତ ଗୋଟେ ଛୋଟ ସୋଲାର ପ୍ୟାନେଲ ଲଗାଇବା ହେଇପାରେ। କିମ୍ବା ଅଫିସରେ ଅଧିକ ମହିଳାଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦେବା। ହଁ, କିମ୍ବା ନିଜର କୋଡ୍ ଅଫ୍ କଣ୍ଡକ୍ଟକୁ ଆହୁରି ମଜବୁତ କରିବା। ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ ପଦକ୍ଷେପ ବି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିପାରେ। ଆଉ ଆମେ ଯେଉଁମାନେ ଶୁଣୁଛେ, ଗ୍ରାହକ ହିସାବରେ ଆମର କିଛି ଭୂମିକା ଅଛି କି? ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଅଛି। ଜଣେ ସଚେତନ ଗ୍ରାହକ ଭାବରେ ଆମେ ଯାହା ବି କିଣୁଛେ, ସେଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଭୋଟ ଦେଲା ଭଳି। ହଁ, ସେଇଟା ଠିକ୍ ଅଛି। ଆମେ କୋଉ ଭବିଷ୍ୟତ ଚାହୁଁଛେ, ସେଇଟା ଆମ କିଣିବା ନିଷ୍ପତ୍ତିରୁ ଜଣାପଡ଼େ। ତେଣୁ କୋଉ କମ୍ପାନୀ ଇଏସ୍ଜିକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦଉଛି, ସେ ବିଷୟରେ ଟିକେ ଜାଣିବା। ସବୁଜ ଲେବେଲ୍ ଥିବା ଜିନିଷ ଖୋଜିବା। ହଁ, ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା, ଆଉ ଯୋଉ କମ୍ପାନୀ ପ୍ରତିବଦ୍ଧ ତାକୁ ସମର୍ଥନ କରିବା। ଏହାଦ୍ୱାରା ଆମେ ବି ଏ ପରିବର୍ତ୍ତନର ଅଂଶ ହୋଇପାରିବା। ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା ଏ ଆଲୋଚନା। ଶେଷରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ମନକୁ ଆସୁଛି, ଭାରତ ଯେତେବେଳେ ଏତେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଆର୍ଥିକ ବିକାଶ କରୁଛି, ହଁ, ସେତେବେଳେ ପରିବେଶ ସୁରକ୍ଷା ଆଉ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ, ଏ ଦୁଇଟା ଭିତରେ ସନ୍ତୁଳନ ରଖିବାରେ ଇଏସ୍ଜି କେମିତି ଗୋଟେ ପ୍ରକୃତ ଦୀର୍ଘକାଳୀନ ସମାଧାନ ହୋଇପାରିବ, ଏ ବିଷୟରେ ଆଗକୁ ନିଶ୍ଚୟ ଆହୁରି ଆଲୋଚନା ହେବ। ନିଶ୍ଚୟ। ଏହା ହିଁ ବର୍ତ୍ତମାନର ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ।